ये बीच हे ना, डेरोठी में धर देते, चौखट में झन मरो कहे हस रे। नी केहेंव। दूसरा वरदान खल्लास। तीसरा वरदान का मांगे हस रे? वाह, मैं तो वरदान मांगे हंव, देवता मारे न मइनसे न जानवर, हे नी? अउ अइंठ देथस का? हाँ, उसने, हाँ, ते अइंठबे त गड़बड़ होही। कइसे? अब अतका झन के आदमी म ओकर हिम्मत ल देख ले, सीटी मारत। अब एको झन मइनसे ल मारन देन, भदाभद पर जे। कइसे? ते तमाशा करत हस, सीटी मारत हस कहे। अब अतका झन ल नी घेपत हो, दोखा चोंगा। हे नी? सीटी मारत, सीटी झन मारे कहात। सीटी मारही मतलब सब आदमी तोला देखही। मतलब वो पोंगा सीटी मारत गा, लेकिन बदनाम ते हो जाबे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन होथे कइसे? अउ मारही का? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। ओ राधे का नाम। कई झन तो अइसे करे, कहाँ कहाँ इहाँ फंस गे हन दई। हे नी, आन दिन खाए अउ सुते, आज तमाशा हो गे कई झन ला। हाँ, समझ गे मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करही त अंगरी च बताहूँ मैं। अउ ये दारी छोड़ देत हूँ, ये दारी अउ करबे अंगरी बताहूँ, नाम नी जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? मैं डायरेक्ट देख के नी कहंव, काबर उहिच ला देख के कबे त कान खाए सही लागथे। त एती ल देखत मतलब समझ जा, ये डहर के वो हक। सब ला ताली बजाना हे जोरदार। अब एती ल देख के कहूँ समझ जाहू, ये डहर के कहे। हाँ, मोर खासियत हे एक ठन, उहिच ला देख के नी कहंव। त गा, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया अउ बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया अउ बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे। कइसे? काकरो घर वाला के नाम हे राधे? भगवान के नाम हे दाई हो, भजन हे राधा कृष्ण। कइसे? बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरण्यकश्यप ला चीर दिस गा, हे नी? हाँ, वरदान खलास हो गे, तब भाई वरदान देवत हे तेकरो म ज्यादा पावर हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भगवान के चरण कमल में। हाँ, उही तो हे गा, उही कथा तो हे, का नी सुने रहे हो जी? सीट विवाद चलत हे जी। त उ बिहावेच कर ल खोलो, तहन बंद करबो। भाई, तब यूट्यूब में सुने हो त कहाँ से शुरू होथे ते, नहीं सुने हो जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, बिहावेच करना हे कबे त सीता स्वयंवर ला खोल दे अउ धनुष ला टोर अउ बिहाव कर, समझ आही। वो टोरइया कहाँ के अउ काकर सा नहीं, समझो त तो यार कथा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी विवाह काबर करिस तेकर बारे में चलत हे। अब बिहाव कोन मन करवाही तेकर बारे में चलत हे। तुरंत शादी हो, ताते खा पहुना जाओ कथे आदमी, एकरे सेती जीवन में संकट आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तारकासुर ला वरदान दे दिस रे, शिव जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में तोर मौत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर वरदान पाइस, मन आनंद होगे। तारकासुर तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे, तर्क लगा के वरदान मांगे हे तारकासुर। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय, हे नी, त वो राक्षस, हे नी, हाँ, मैं मरों नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब देवता मन ला मैं मारहूँ कहिके डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। कोन हा? हे नी? हाँ, कोन आक्रमण कर दिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर चले लग गे देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम अउ करो, निवेदन हे समिति वाला मन से, एती ल आना जाना ल बंद करो। हाँ, ओमे कैमरा चलत हे, ओकरो कम से कम मर्यादा रखो, आना जाना ल बंद करो, हे नी? हाँ, जे आगे त आगे, वो कतको बड़ प्रतिष्ठित होय, अब जगह नइ हे त कहाँ बइठ जाही वो? एकर आए हन ना, त सब कोनो बड़े नइ हन, कोनो छोटे नइ हन, इहाँ सब बड़े हन। हाँ, अउ सबो झन बड़े हन, तब भई, अउ श्रोता त एक बरोबर हे का? अब ते पाछू आबे, तेकर बर अब जगह के अभाव हे, कते कर हम खोज खोज के बलाबो ते फेर गए। काकर अनादर करबे तेला बता, अतका झन में हे तेला। मानथस? ये सब बात हे भई, हम ओकर सम्मान करत हन तब तो सम्मानी बने हे का? ते भगवान के सम्मान करबे तब तो सम्मान होही जी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। तो अब पाछू आए हो तो पाछू में बइठो। हाँ, आना जाना बंद करो। अब कते कर वहाँ बहुत भर गे, वहाँ खड़े होय हे बिचारा मन। अब कते कर चघा डारहू कथों। हाँ, तो फेर आना जाना ल बंद करो। हाँ, जहाँ बइठे हो तिही ल देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन होथे। ध्यान कथा म रहय, सीरियल वाइज कथा चलन दो, एती आथे नहीं त देखइया मन के ओला देखथे, ए कोन हे कही। वो कथा बिगड़ गे। हमरो मन के श्रोता अउ वक्ता दोनों, हाँ, अउ जो सूत्र चलथे ते खतम हो जाथे। कइसे? अच्छा सीरियल चलत रथे, राम के लीला चलत हे, कृष्ण लीला, अउ विज्ञापन आथे, जी अखर जाथे नहीं। तब तइसने बूता तो हे, त इहाँ विज्ञापन मत करो कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, जे घाम इसने होही भजन करे लाग। कथा सुनना हे त फेर हाँ, सीरियल वाइज चलथे तब अच्छा लागथे। अब मोला टूटी पसंद नहीं हे, हे नी? वो सुनइया अच्छा श्रोता अउ प्रवक्ता एकर खतम हो जाथे ना, माइंड मिस्टेक होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा my dear मस्ताना, हाथ ला टांग बने, सब ला टांगना हे। डिस्को वाला एक, ओला बता दे डोकरी ला। डिस्को चलत हे वो कहे। बाई गॉड दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। हो बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। अरे हो। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारकासुर डायरेक्ट आक्रमण कर दिस, देवलोक में नाचा देखत रहे ददा, गजब पिटाई पिटिस ददा। कोन यार अलकरहा मारथे ते कथे, एकर नाव तारकासुर हे जी, तेकर मरना काकर हाथ में हे? कथे ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ओकरे करा। जम्मो देवता ल इंद्रासन ले खेद दिस अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। कइसे? अरे जइसे करम करबे तइसे फल पाबे। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। देवता हो, मइनसे हो, दानव हो, चाहे कोई जीव हो, करम जेकर बिगड़ गे, त भगवान ओला सजा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन इंद्रासन ले खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे, ते एकर नाम तारकासुर हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम तारकासुर, अउ एकर मरना काकर हाथ में हे? कथे, एक काम करो, चलो, ब्रह्मा वरदान दे हे, ओकरे कर चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी के दरबार चले लग गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहा हे। ये जतका बइठे ते ब्रह्मा, आय नी, लइका ल कोन बनाय हे? ब्रह्मा। ये सब ला, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही, दई के पेट में आथे का? तुहर गांव ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जाही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्मा लोग लइका बनइया हे, अउ हमीच मन ला थोरे, हमर ले जादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का वो? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, बस 10, खतम करना तमाशा ल कहूँ। 10 महीना में जादा से जादा बोनस में दू ठन। जांवर जी नइ आथे, कइसे पोसत हन बहिनी हम? जांवर जी आहे, हम कइसे पोसत हन तेला हम जानबो। हे नी, 10 महीना में जादा से जादा मइनसे के दू ठन। कइसे? अउ कुकुर के छे ठन, 6 महीना। कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होत होही त कइसे करथे? राशन कार्ड बंद करो रे कथे सरकार, नी सकन बबा, राशन कार्ड बंद करो, चाउर अउ दे नी सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ब्रह्मा लोग लइका बनात हे अउ लोग लइका बनात रहे त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता ऊंचे पहुंचे लगे, त्राहि माम प्रभु। कथे का होगे जी? वो तो मारत हे गा। कथे कोन आय? वरदान दे ते हा तारकासुर जी। कथे हव, काबर? नाचा देखेन तेकरे बर। अच्छा बनिस कि ब्रह्मा, एकरे बर तुमन ला भगवान अमृत पिया हे, अमर बना दिस, देवता हो करम ला बिगाड़ डारे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे महाराज। हे नी, कहे लग गे, वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे गा। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ वो नी मरही त हमन ल दुचरही। कइसे? शंकर जी के पत्नी सती मइके में जाके मर गे। हव, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहात, एमन त अपन दई घर में हे बिचारा मन। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन माता मन के आदत हे, हर बात में अपन दई घर के बड़े, हमार माँ, हमार माँ, ओमे पति के अपमान होथे। दई बाप कन्यादान कर दिस, त जम्मो बोझा ह पति ऊपर आ गे। अउ गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। त आजकल कहाँ पाबे? कइसे? अपन दई घर के बड़ई मार गे, हमार माँ, हमार माँ। हे नी, ओमे पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधार रहे रहे। तोला इहाँ मजा च नइ हे, त काबर रबे? जा, तलाक होथे, अउ काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये दे, 6-7 महीना होथे, पेपर में हम पढ़े रहेन, नावा नेवा नींद के तलाक होगे जी। उद्दे कोर्ट मैरिज होइस, एक हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दी। अउ तलाक में गिन त रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं, दुखही हे।" अब एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। कइसे? हाँ, अभी घलोक नी नहाथे कई झन, पानी गिरत तेकर सेती। अई नहा दवा में बिहनिया नहाथों, अब अतकी ल धोए दुखही। कइसे? हमर गांव डहर तुमन ला नी कहां दई हो, तुमन तो नहाथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ये बात हे, त पति गरीब रहा चाहे अमीर रहा, पति के सम्मान करो, हे नी? हाँ, दुख अउ सुख सब घर आथे, सबो दिन तोला दुख नी मिले, न सबो दिन तोला सुख नी मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान राम असन ल दुख भोगे लाग गे, उद्दे सीता माता आइस हे, हे नी? नावा नेवा नी, 14 बरस बनवास हो गे ओला। देख, नानमुन बात हे, त आजकल हमन गलत मनसा राखथन, बहू बेटी मन, शादी होथे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये मल्ला सामने। हाँ, वो तो अब कइसे करो? तुमन छोकरा ल झलोक बइठारथो, माता मन ल झलोक, त जगह थोरे बाढ़ही। मैं पहिली ल बतात हों तुमन ल, हे नी? अउ ओती छोकरा कही तेला तहूँ ल बइठारहू। माता मन त जगह थोरे बाढ़ही भई, मइनसे बाढ़त जात हे। अउ टेंशन होही नी। हाँ, आइए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जगह ल माता मन बर विशेष, हाँ, रखो, काबर बाहर से आए हैं। हाँ, हाँ। अभी माता जी घर 5 दिन के कथा हे हमर, 5 दिन के, हे नी? हाँ, डभरा से, हाँ, पहुंचे हैं माता जी मन। अउ कोन गाँव? कावलाझर में, हाँ, कावलाझर में 5 दिवसीय, हाँ, दीपावली अउ जेठौनी के बीच में 5 दिन के कथा के निमंत्रण हो चुके हे अउ डेट बन गे हे, उही में कार्यक्रम होना हे। तुमन ला झारा झारा नेवता हे। इहाँ त एके दिन कहत हन, उहाँ 5 दिन ले कबो। कइसे? अउ दिन मान कहत रहेन त रात के होही का? रात के निवेदन करे हे, काबर सब काम बूता वाला हे, सब ड्यूटी वाला हे, उंकर घर सब ऑफिसर वर्ग हे सब, हे नी? तो हाँ, दिल्ली से, अभी लड़का दिल्ली में हे का? हाँ, दिल्ली में पढ़त हे, वहाँ से फेर छुट्टी होही, दीपावली बर आही, तब कथा 5 दिन के रखे हे। सबो सर्विस में हे, कोनो वकील हे, कोनो जिला सदस्य हे, कोनो सब समाज के कार्य में लगे हे। तो 5 दिन के कथा रात रात में होना हे डभरा, कावलाझर में। तो वहाँ सब ला सादर निमंत्रण हे, आप लोग अपन काम काज निपटाओ, कोचई मखना खाओ, आओ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन होत हे। आओ, आओ देखो, मैं पहली निवेदन करत हूँ, अब कोई आए, उठना नहीं हे तुमन ला। सबके परिचय हे, हे नी? हाँ, विशेष, हाँ, माता मन आत हे ना, ओकर लिए आरक्षित करो। हाँ, अब पुरुष मन आत हे, ते मन खड़े होके घलोक देख सकथे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगह कम हे, अउ कते करा बनही, मुश्किल होथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो निवेदन ओतकी हे भैया। हाँ। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। ये बात हे। तो नारी जीवन में हमन सुखे खोजथन, इही दुख के कारण हे। उद्देश्य शादी होइस हे माता देवकी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा के प्रसंग सुने हो, हे नी? भगवान के जे महतारी हे, कइसे उद्देश्य शादी होइस हे, विदा होत रहिस, आधा दूर ले लान के जेल में डाल दी। एको कनी जेल थोरे गा, सत सत लइका के अउ मर्डर हो गे। नानमुन बात हे, अब गा जेल में तोला डाल देतिन, पति पत्नी त बात अलग हे, सात लइका के अउ मर्डर कर दिस, सग ओकर भई हा, तेकर भाग भगवान के पदार्पण होइस हे, नानमुन दुख हे। कइसे? सीता माता उद्देश्य शादी हो गई, 14 बरस बर बनवास हो गे ओला। जब भगवान के माता असन ला दुख हो सकथे, भगवान के ओकर पत्नी असन ला दुख हो सकथे, त हमन सुखे सुख भोजबो का? कइसे? आजकल हमन सुख मिले कथन। हाँ, कथा सुनत हो ते रहस्य ल जानो, दुख अउ सुख पहलू हे भैया। हर आदमी ल दुख भोगना पड़थे अउ हर आदमी ला सुख भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त दुख ह जवानीपना म आ जाय पहिली, पाछू दुख मत आय ददा। ये भाव से जीवन जियो। त पहिले आजकल हमन का सोचथन, पहिली सुखे मिल जाय, अउ पहिली सुख मिले तहन, हाँ, उधार जांगर खंगी तहन मरबे, पानी नी पिए सकबे, खटिया म परे रहबे त। तेकर ले जवानी अवस्था म तोर दुख ह सही जाय, बुढ़ापा म कम से कम अइसे करम करन ते सुख तो आ जाय। कलयुग भले कहाथन, लेकिन ये कर्म युग हे ददा। अब कर्म ल बनाथे, वो आय नी, हाँ, सुख पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये बात, त आजकल माता मन सब इच्छा रखे हे, जिहाँ जान तिहाँ डबल मंजिल के हो। कइसे? डबल मंजिल के घर रहा, हम शादी हो जान तिहाँ बोलेरो रहा, बइठन अउ गुपचुप खाए जान, जिहाँ चाहन तिहाँ, अउ बने गहना गुट्ठा पहिरन, बने कपड़ा झकनाना वाला। कइसे? मनसा आदमी के देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ पति नी लिही नहीं तो ओला जबरदस्ती मजबूर कर देथे। सब घर के मन पहिरही, हमन मरत रहिबो कहीं। त गा, त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मया। मुजरा, घुंघरू पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, घुंघरू पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? आजकल स्थिति परिस्थिति ल तमन्ना नइ हे, दूसरा ले हे, त ते मार करजा कर, हमर बर ले, तमाशा नहीं। कइसे? भाई, तोर घर के स्थिति का हे, ओकर स्थिति का हे, हे नी? तोर पति मजदूर हे, ओकर हा नौकरी वाला हे, ओकर बजट हे, 10 एकड़ जमीन हे, ते दूसरे घर मजदूरी करत हा, तब बड़े आदमी के मुकाबला करबो कबो, तब बन सकथे का? कइसे? अब तो भूखमरी भी नहीं हे, भगवान अतका दया करे हे, 1 रुपया में चाउर दे देथे गा। कते नौकर लगे हे तेल बता, भगवान सब ला अपन अपन पुरतन बनाए हे, लेकिन हैसियत से बाहर जाबे ना, तब दुख भोगे लागही। हाँ, अब सब दुख भोगत हे कामे, वो फोकट के पैसा मिलत हे, वो समूह वाला। निकालस नहीं, लेबे नहीं, छूटत नहीं रहो, कमात तो हन। कइसे? 100 रुपया के ओकर बनी हे अउ 1500 रुपया हफ्ता में जमा करबे ता, काला खाबे अउ काला पटाबे कथों मैं। त वो घर वाला चुंदी नहीं झरी। नारी लक्ष्मी कहे गे हे का? कइसे? अउ अपन घर ल जी आबाद बना दे, बर्बाद मत करे, ओकरे नाम लक्ष्मी भई, गृह लक्ष्मी। कइसे? गहना गुठा मत पहिरो, कपड़ा लत्ता मत पहिरो, अइसे नहीं कहत हन गा। पहिरना हे, लेकिन स्थिति ल बना ले। हाँ, दोनों जवानी अवस्था हो त बढ़िया कमाओ, सुख से धन अर्जन करो, लक्ष्मी के स्वरूप बन जा। हे नहीं, ओकर बाद तोर हैसियत के हिसाब से, हाँ, ते पहिर। कइसे? अउ हैसियत नहीं ते कल ज्यादा पहिरबे नहीं, तहू ला आदमी देत, दुखही करजा मांग मांग के वहा हे पहिर। हमर गांव डहर, तुमन ल नहीं कहंव दाई हो, हमर गांव डहर कहा। हव। अउ गहना गुठा पहिरे करजा लेके समूह वाला, अउ मंगलवार अउ शुक्रवार के हफ्ता पैसा पटाए बर दूसरा घर रोवत जाथे। मैं को गाँव आऊँ महाराज, तुंहर घर कहा तब काबर आए हस आज? पैसा मांगे बर? ओकरे बर मैं कथा बोलत हूँ, तोर करजा छूटे बर। ये सब तमाशा हे। कइसे? एक घांव देबे, दू घांव देबे, हर हफ्ता काकरो ठेका ले जी। कइसे? अउ सब गांव के बात हे, सब गांव के वो समूह आए नी, अतना बर्बाद होथे आदमी हा। वो तो एक किस्त पटाबे तहन 35,000 अउ दे देथे कथे भाई। कइसे? हाँ, महीना नी पूरे हे, 1 लाख रुपया करजा होगे, अउ पटात हस कतका? 2 दिन, हफ्ता में 2 दिन पटाना हे, मंगल अउ शुक्रवार के, अउ 700 पटाबे त 100 रुपया त हर दिन दोनों झन कमाबे त 1500 होही। 7 दूनी 1400, 100 अउ खंगही। त ते काला खाबे अउ काला पटाबे? त आदमी प्रोग्रेस करत हे, धुन तरी डहर अउ गिरत जात। ते कल 100 रुपया कमा, 50 रुपया ल खर्चा कर, 50 रुपया बांचही। दोनों झन कमात हो, 100 रुपया खर्चा कर, 100 रुपया बांचही। धीरे धीरे भगवान बढ़ाथे गा। त आजकल हमन एकउहा मिल जाए हमन ला, तिही च पहिरबे, हमन तो नावे दाबे या। एकरे सेती आदमी के स्थिति गिर जात हे। कइसे? कतको कमात हन तब ले पूरत नहीं। तो बहू बेटी ल संदेश हे, तोर पिता घर में भले चीज वाला रहिन हे, लेकिन पति कइसे हे तेकर हिसाब से तोल गिरस्ती ल चलाना हे, तब गृह लक्ष्मी बनहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता ल बनवास होइस ना, ते चाहतिस ओ गहना गुठा ल नहीं उतारतिस ओ। हाँ, बनवासी भेष धारण करो अउ बनवास जाओ कथे, तोर घर के चीज थोरे, हमर ददा ह दे, हम पहिरबो अउ जाबो कतिस। कइसे? नी ज्यादा होतिस ते राम जी ल कहि देतिस, तोला बनवास हो हे, मोला थोरे हो हे, मोला मइके अमरा दे, 14 साल के बाद आबे त उधा ले मोला लेवत नानबे कतिस। आजकल उसने हे बहू मन ह कई झन 5 दिन बर रायपुर जात हे कहीं काम से नहीं, कहाँ जात हे? रायपुर जात हो, कब आबे? 5 दिन। हम नहीं रहने झंझट में, दई चल हम दई घर अमरा दे हम। अब रायपुर ले आबे त उधा ले लेवत आबे। देख, एक दिन वो सास ससुर ला रांध के नहीं दे। अब कते उसने करथो ते अपन आप में सोच ले, वो कहात हूँ। अउ दूसरा थोरे जानही तोर घर के बात ल, ते अउ तोर घर वाला जानही, त तुमन सोच ले गलत हे सही हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, नारी लक्ष्मी के रूप हे। अउ जब तक घर के कारभार ल अपन नहीं समझही, दुख अउ सुख के काम ल नहीं समझही, तब तक वो गृह लक्ष्मी नहीं बन सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में तोर मौत हे किहिस नहीं, तब तो ब्रह्मा ल कथे महाराज, शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आए, नारी नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं, त कइसे करबो? हमन ल मारही वो। कोई तो उपाय बता। कथे ब्रह्मा, कथे, है नी, उपाय ल मैं नी बता सकों भइया। त कोन बताही? तुमन जाव, विष्णु जी कर जाव। त चल न गा तहूँ। कथे मैं नी जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाए के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहिबो त भेजबो, कोचक तोला। एती ल देख कहात, अंते ल देखथस। उहीच बात ल केहेंव मैं, मोबाइल में ध्यान मत दूहू कहि। त ओमन अइसे अइसे चपकत हे। हाँ, मान लो ददा मन नी आए, आना मजा आथे कहि। कइसे? ध्यान एती रहाय। मोला बोले के मौका दो, अब्बड़ अकन हे मोर कर आइटम उसने। हाँ, वो बोले के मौका मत दो, कहत हूँ गा। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना। वो कोन कहा करा, सब ध्यान रथे। तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, मैं बता देत। काकर ध्यान हे, काकर ध्यान नइ हे, वो सब समझ आ जाथे। ता है नी, आँखी मत मूंदो, अब पानी धरे होते से छीत। एक झन उंघात हे, अब्बड़ जुआन होगे। से करथे, आगू डहर करथे, अउ तरी डहर से कर देथे, बाजा बाजथे, त हम तो देखत हन या कइसे। है नी, अब्बड़ जुआन होगे वो। मैं पहिली बताएंव का, वो सूत के टकरा हे। आज कइसे कइसे फंस गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, तुमन विष्णु जी कर जाव कहि जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी